गुसाई, नम्है आयो बाबा बाई बहिन, जितना भी इसन उक्कदय, आरिन सौंसे जिया ती जय धर्मेस नने। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस। जय धर्मेस। तो छोटे गुना डंडी पाड़र की संगे चिओर। तो एका रूप ती आयो इन्ना बरचा अदी डंडी तेंगा गे लगी रएन समझार के बरनन ती मुन्द हूँ तिंकी चा एंगन डंडी, अउ एका रूप ती बरओन बाचका की चा। तो अदिन ख़ोख़ा नू तेंगोन। जय धर्मे। एका रूप ती आयंग बरचा नम्है मझी नू। एका रूप ती धर्मेस मझी नू। चला आयो बरचा ककड़ो रूपे नू, धर्मे बाबस बरचा झंडा रूपे नू। भैरो चला आयो बरचा ककड़ो रूपे नू, धर्मे बाबस बरचा झंडा रूपे नू। एका रूप ती एका रूप ती धर्मेस बरचा नम्है मझी नू। धरती धरती रूपे नू, धर्मे बाबस बरचा बीड़ी रूपे नू। बाया धरम चला आयो बरचा धरती रूपे बरचा बीड़ी रूपे नू। एका रूप ती आयंग बरचा नम्है मझी नू। एका रूप ती धर्मेस बरचा नम्है मझी नू। चला आयो धर्मे बाबस बरचा पताका रूपे नू। बाला चला आयो बरचा अम्मू रूपे नू। धर्मे बाबस बरचा पताका रूपे नू। बाला एका रूप ती आयंग बरचा नम्है मझी नू। एका रूप ती धर्मेस बरचा नम्है मझी नू। चला आयो बरचा चिच्ची रूपे नू, धर्मे बाबस बरचा बीना रूपे नू। बाला चला आयो बरचा चिच्ची रूपे नू, धर्मे बाबस बरचा बीना रूपे नू। एका रूप ती आयंग बरचा नम्है मझी नू। एका रूप ती धर्मेस बरचा नम्है मझी नू। बाला धर्मे बाबस बरचा झंडा रूपे नू। आयो चला बरचा ककड़ो रूपे नू। बाला चला आयो बरचा ककड़ो रूपे नू। धर्मे बाबस बरचा झंडा रूपे नू। ककड़ो रूपे नू। धर्मे रूपे नू। एका रूप ती आयंग बरचा नम्है मझी नू। एका रूप ती नम्है मझी नू। बाला चला आयो बरचा धरती हाँ, भाला अयंग चाला महरता ककड़ो रूपे नू, धर्मे बाबस महरचस झंडा रूपे नू। जय धर्मे। तो एंग्है आयो बाबा जब एन इदिन सरना समाजन बल्ला गे लक्की चिअन, एन तो बल्ला लियन, होले राजी राजी नू कुद्दियन। लेकिन इन्ना आहिल दुआ आयो तो तई ई धरती नू एन रअना जोगे मा रहचन, एकासे रअन एन्ने तो एन मा रहचन। धरती नू इजता लियर, धरा लियर। तो आ लेखा बेड़ा नू इसन रामसा बाबस अउ फूसे बाबस अउ तरसील आयन सौंसे जिया ती धन्यवाद बअन। तो इदी माध्यम ती इन्ना एन समाजन अख़न अउ एंग्है एड़पा पल्ली नू एंग्है परिवार नू इन्ना सुख शांति ख़क्खरा गे लक्की रई। तो एंग्है बाबा भाई बहिन, तो एन गा विश्वास मा नना लियन कि एन्ने कोड़हे चमत्कार रई, एन्ने अयंग ही चमत्कार एन्ने लेखा कत्था ती हूँ तिंगी रई, डंडी ती हूँ तिंगी रई। अउ इन्ना उर्मी बेसे परगट मनर की हूँ मनवा ख़द्दन समझा लगी, अन्नु मा समझारआ लगन, इन्ना मनवा ख़द्दन मा समझारआ लगनय। एंगा बरचा, माने शुरू नू एन बढ़िया मा मंजकी चिअन गा होले सिरा सीता काला गे लक्कचर। होले बाचर एंग्है बाबा गुचय, असन कोई होले गा उजगार, होले एन बाले नेका गा पोल्ला लगदन धीरेम सोझार। होले एन पोल्लोन एका परता मइय्याँ बअदर माल कोन एन्ने। होले बरचा माख़ा बारी, बाली बिटी निंगा काना मनो, एन गा निंगन होओन की कोन। होले एन बाचा नीन गा। होले बाली बिटी निंगन गे एन कुत्ते नुंगे। जो इधर उधर घूम रहे हैं, एन निंगन गा कुत्ते नुंगे। बैठ जाए। और ये कम से कम गुचा तंग्है गने केर्रे रई। गुचा केर्रे रई एंग्है गने बाचा। निंगा गे विश्वास मल्ला गुचा एन्ने लेखा बाचा। सही नुम केरकम, मइय्याँर गा होचकम। कई कई तेकर फेन किर्री तेकर एंग्है ख़ेड्ड थर्मल एकदम ख़ेत्ता हेद्रे। एंग्है ख़ेड्ड एकदम टंग टंग चुई एकदम किर्रिन बेन। था केरकम, था बरचन, था बारी। एंगन राजिन तो निंगन गे इलिम राजिन कुत्ते लगे एन्ने बाचा आयो। अउ बाचा कि जब नीन हन्ने एका लेखा नीन बिटी उल्ला माख़ा पाड़ोय। अन्नु निंग्है जिया नू लिखा लगेन डंडित मा मुंजरो, ना कत्थत मा तेंग मुंजरो। और आलय बाइबल एरा एरा पाड़नय, अउ निंगन एरकिन जिया नू लिखा चाले एन्ने लेखा बाचा। अउ आयो ही महिमा सही नुम इन्ना उल्ला माख़ा पाड़ा गे लक्की रएन। पहले तो का लिखम, आले बाइबल एरा एरा पाड़ा लियर, अउ एन गुट्ठी गा पाड़ा ता लिखा मलकेन, होले एन्नेम नन्ना ही बइयन एरा लियन एन अख़ाले। तो बरचा, जिगड़ी ता बाबा हुसन बरचा। तेकर दूसरा, पहला हफ्ता हुसी गुसन बरचा, दूसरा हफ्ता एंग्है गुसन बरने वाला रहचा, तो एंग्है गे पन मंगर उल्ला बरचा। मंगर उल्ला बरचा, तो चाली नू कोरचा उक्किया। तेकर एन बाले नना आयो, इन्दो लगे एंगन अम्बकी चिचकी चिचकी इन्ना बरआ दिन, कोरआय, कोरआय। ख़ने बाचा कि इन्ना मा कोरओन बिटी बाचा, इन्ना मा कोरओन। निंग्है भैंस गुसन तो नीन हनी दा झंडा दर्शन नना हन्नी नना कोर। अउला एन कोरओन, अधिया अघुला कोरओन, अउ एंगन होअर की कालके एन्ने बाचा। तेकर एन बअना नना आयो, ओन्टे एका रूप ती कोरओ, एकासे अख़ओन निंगन, होले हन्नी होओन एन्ने। तो बाचा, 3 दिन बहरी रओन, मला कोय अउला कोरओन बिटी, कोरओन अउला एंग्है रूपन एरोय बाचा। एंग्है रूपन कोय हनी काना ती मुन्ध उल्ला कोरओन, तेकर एंगन होअर की कोय एंग्है रूपन एरोय एन्ने लेखा अयो बाचा। होले एन बाचन एका लेखा एकासे होअर की कोन अयो एन्ने। होले बाचा कि नीम भया बहिन झंडा धरार की कुद्दा लगदय। आ झंडा नीम तो नीन चाली ओथरके अउ माथा टेकके तेकर एंगन गोहरारके तेकर हनी एन काओन निंग्है गने बिटी। अउ एरके ना काना ती मुन्धु, निंग्है काना ती मुन्धु एन एन्दरा बनअर की अंड़सोन एरके ना बिटी बाचा। हाँ अयो, तेंग एदआय बाचन। काय गो रूप बने एंगन एरोय बाचा। एरा चाहोय ख़ने, हाँ अयो, एदआय एन्ने बाचन। होले सचमुच नू इदी जशपुर ता ई रोमा बहिन ही, इरी गुस्ता अयो ही रूप बनचा केरा। तेकर अयो ही रूप बनचा केरा, एरा बिटी बाचा एन ई रूप। तेकर फिन अउ घड़ी मंजा तेकर अउ नन्नम रूप बदला चिच्चा। तो बाले एंग्है एरा एन्ने लेखा रूप। तो निंग्है भैंसी गुसन अंड़सो या बरेर के ना, एकासे रूप मनोन, एन जुगी भेस हूँ काला ओंगेन एन्ने लेखा बाचा। तेकर एम बबस गने काला गे होचकम, काला लक्कम। होले इरहेड़ पड़सा लगेन, होले सचमुच नू ओन्टा जुगी बाल्टिन धरार की भले हेद्दे तरा चस, गेच्छा तरा चस। लेकिन आस एम्है अंड़सना मंजा गाड़ी ती एतना मंजा कि आस बली गुसन आस बाल्टिन धरचस ती इज्जकदस। एम्है आस बादस इदा गुड्डी तेंगियो, एकासे निंगन बाचन नेम गिदे, तेंगा लिक्कन नेम दान ननय चिई, एन्ने। तेकर एन दान नंजन। तेकर फेन बाचा कि बिटी, एन सरना रूपे हूँ बरचा एरा लेन, झंडा रूपे हूँ बरचा एरा लगेन, और इन्ना ककड़ो रूपे हूँ बरचा एरा लेन, तो मनवा ख़द्द इन्ना एंगन मना गे मा लक्कनय, एन्ने बेसे एंग्है एड़पन हूँ तीन धर कौवद बराबर उक्किया, शुरू नू ककड़ो बरचा तीन बार, अदी ख़ोख़ा कौवा तीन धर बराबर झंडा मइय्याँ उक्किया, अदी ख़ोख़ा खुसर उक्किया, एन बालेन एन्दरा गे एन्ने मना लगी, लास्ट नू झंडा बरचा। तो बाचा इन्दा बग्गे एन बरचान बिटी, नीन पुलकी परखा, इन्ना एरो एंग्है हन्नी, एंगन एरके बाचा। तो एकदम पैरी बारी, एकदम खुशी लग्गल एंग्है जिया के एकदम एन्दरा बरओ बेसे एकदम पाड़ा लेन, एर्रा लेन पूरा एड़पा। तो एंगदा बाली अयो गो एरा बरय तो नम्है बिये झंडा रई एन्ने। तेकर एरा लगेन गा झंडा। तहाँ अदिन फेन बाचकी चेंगन, अउ तिंगकी रई कि बाचा बिटी, अक्कुन मनवा ख़द्दय, रोज दिन तो ओन्नय मोख़नय दिन, लेकिन बुध अउ बिफेन मा मना गे लक्कर रअनय। इन्ना रोज दिन गा ओनर मोख़र किम रअनय, लेकिन बुध बिफे हूँ एंगन हिड़किरआ मा चिअनय, शरीरन छूत नन्नय चिअनय, एन्ने लेखा अयो बअर की चीख़ा होच्चा, बाचा इन्ना मा मना ले मनवा ख़द्दय बिटी, एरके एन देवाल नू छपरओन। अउ एम्है गुस्ता बबसिन बाचा कि अतख़ा मक्का मन्न ही अतख़ा नू छपरओन बाचकी चा। एंगन बाचा एरके बिटी न मा मना हनी द मना गे लक्कर रअनय, एरके एन फोटो छपरओन देवाल नू, एन्ने बाचा। अउ सचमुच इन्ना एंग्है पहन बबा उमिर सुसन इन्ना सचमुच अयो छपरा। अउर ओन्टा बाचकी रई, अउर एरके दौड़न धरओन की बरओन बाचकी रई। आद हूँ तो नम्है मझी नू एकसानिम बरओ, दौड़े धरअर के अयो बरओन बाचकी रई। तो एंग्है बबा भाई बहिन, तो इन्ना बुध बिफेन मनओत नाम, सप्ताह नू गा नाम ओनर मोख़ा लगदत, हिंद्रिम भी नना लगदय, लेकिन सप्ताह हुल्ला नू धर्मेस गे अउ अयो गे अड्डा चिके। बाचा एंगन बिटी, नीम तो संगेम जनमारदय, अउ संगेम ता दुधे ओंडकालय। तो ओन्टा पिटरी तुरा उआले बिटी नीम खेदय बिदय कानय, होले अलग कीदय चिदय। अउर बिगरे मचका नीम मा कोरदय, नीम गा छूत मनदय। अउ एंग्है, निम्है शरीरन छूत ननदय दिगा चूतदय, एन हूँ गा जिया चिचकी रएन, होले सन हिड़की रओन, एन्ने लेखा अयो बआ हेलरा। तो एंग्है बबा भाई बहिन, बुध बिफेन मन किन्ना, निमन तेंगा गे लक्की रएन। अयो बाचा कि बुध बिफेन मनओर का मला बिटी, मेनके एन्ने लेखा बाचकी चा। तो इन्ना मनओर की मा मनओर, मनवा इन्दे उल्ला गा ओन्दर मोखरे दिम बुध बिफे उल्ला मनोर कि मा मनोर। और हनी और एंगन बाचा हुरमी नलख ननोय बिटी। हुरमी नलख ननोय, तीन गो नलख ती बछरके बाचा। तीन गो नलख हमके नना, ई धरती नू निंगन एन्ना खड़ा नना लगेन, उर्मी नलख ननोय, लेकिन तीन गो नलख नीन हमके नना बाचा। तो एन बाचन एन्दरा नलख ननोन आय बाचकी, बआलदय आयो एन्ने लेखा। हले आयो बाचा कि पहला नीन भले कुल कीड़ा ती चूते कोय, पड़ोसी आले गुसन नेके ओनके, लेकिन नन्ना ही धन संपत्ति नू लालची अमके नना, कभी अमके खड़ा नुड़आ, एन्ने लेखा। लेकिन हूँ खुरी डहरे नू असन पंजकी रई, असन खंजकी रई, मल्लेर ना दो, खड़ोत बन, आले ती नूखुद, धर्मेस सक्षम एराद। इदिन ध्यान चिके एंग्है बहिन बगायो। तेका ने मोखा तुक्को, होले नेके जरूर चिओरा। तो खड़ना नूने ती बछरके बाचा, और ओन्टा दूसरा, नेकअम आलय जात हो या परजात हो, नेकअम गने हूँ कैर कुचर अमके नना। जिया नू आलय ही बाचका कत्थन। अउ बअनन ती मुन्धु सोचके कि बअन कि मा बअन, अउ बअना बात बओन होले एन्दरा गलती मनो। इदिन सोच लिंग के नम्है भगवानन गा मल्लीर के विश्वास नन्दर। अउ नम्है अयंग बंगन गा नाम अम्बर के कुन नने गुस्सा अयंग बंग अक्कुन नमन उरका मंकन तो आरिम नम्है अयंग बंग हिके। तो आरिन नीम कभी आरी बाचका कत्थन कभी अमके किरतआ। और दव लेखा केंग सास एन्ने बआली, केंग ससुरस एन्ने बअदस, एन्ने अमके बआ, नम्है तो भगवान आरिम हिकनय। और तीसरा बात, हनी नेकायम बहिन बिटिन गलत अमके सोचा। नेकायम बिटी हो या बहिन हो या नासको रओर, चाहे निकिम रओर, नेकान हूँ गलत शब्द अमके बआ कि हुद गलत रई, एन्ने लेखा कभी अमके बआ। अरे और नेकायम बिटी बहनन गलत नंजर अमके उठाबआ, गलत शब्द अमके बोलआ। तो आर ही अक्कुन एंग्है हूँ बहिन हिके, आर ही नासको हिके, तो एंग्है हूँ नासको हिके, एन्ने लेखा। तब मानो, अरे, आद एन्ने रई, आस एन्ने रअदस, एन्ने नम्है समाज इन्ना टुटुरआ गे लक्की रई। हे बहिन बगायो, इन्ना ओन्टा पिटरी नू उक्कदत, तो ओन्टा परिवार बेसे उर्मी आलय सोचार की चलके तब नम्है धरम परदो। एन्ने लेखा ई सुंदर बेड़ा नू आयो तो नमन मानो रूपे नू नाम धरती नू ई धरती नू किय्या मुँह, ई मझी नू डोंगा, इन्दा सुंदर नाम डोंगा नू नाम उक्कदत। ई धरती ती पेंदा मुँह रई। ई धरती नू 80,84,000 जिए जंतु रई। अइय्या ती नमन चाजर की इन्ना नमन मानो ही जनम चिच्चा। अउ इन्ना नाम आयोन नाम सप्ताह उल्ला नू हूँ आयोन ध्यान मा नन्दत। हे एंग्है आयो भाई बहिनियो, सप्ताह उल्ला नू इन्ना उर्मी आलय चाला काल के छोटे छोटे अड्डा प्रार्थना सभा मनो, असन उर्मी आलय काल के नू उइके और अपन इन्ने सोचके कि बहरी पोल्लोन कुद्दा तो एंग्है परिवार गेन धरम नलख ननो। बेटा एन्ने ननो, बेटी एन्ने, नमा बेटा बेटिन सिखाबओत। अक्कुन नामिम मा ओक्के जिजओत, होले नम्है ख़द्दर तो इन्ना एकसन सिखरओर। तो एंग्है बाबा भाई बहिन, और ओन्टा छोटे कुना डंडी पाड़ोन, तेकर जय धर्मे, और नीम धर्मेस गुसन काला गे, ई धरती नू गा, ओना मोख़ा गे, नगदम कमाबअदय, धर्मेस गुसन काला गे, एन्दरा सोचकादय, डंडिन मेनके ना, एन्दरा नू होरकी को। भला सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, भला सोचा गा सोचा रे मानवा मन, हाँ, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, भला सोचा गा सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, तनिक सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, ये सुंदर मानव जीवन चलाया बाना माय। हाँ, ये सुंदर मानव जीवन धर्मे बाबा सजा। सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, तनिक सोचा गा सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, ये सुंदर मानव जनम चलाया बाना। हाँ, ये सुंदर मानव जनम धर्मे बाबा बना। सोचा गा सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, तनिक सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, भला सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। ये सुंदर मानव जीवन धर्मे बाबा बनावा। ये सुंदर जिया काया धर्मे बाबा बनावा। सोचा गा सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। भला सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। हाँ, खाली हाथे आला, खाली हाथे जाबा। हाँ, खाली हाथे आला, खाली हाथे जाबा। सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। भला सोचा, सोचा रे मानवा मन, काले के जाबा रे धर्मेस ठाम। ये सुंदर चाला टोंका चाला आयो बनाला। ये सुंदर चाला टोंका धर्मे बाबा बनाला। धोई लेवा रे दिल अपन के, मांजि लेवा रे मन अपन के। भला धोई लेवा रे दिल अपन के, मांजि लेवा रे मन अपन के। भला सोचा, सोचा रे मानवा मन, काले के हाथे काला, खाली हाथे जाबा। खाली हाथे आला, खाली हाथे जाबा। सोचाला सोचा रे मनवा मन, का लेके जाबा रे धर्मेस ठान। भला सोचाला सोचा रे मनवा मन, का लेके जाबा रे धर्मेस ठान। सोचाला सोचा रे मनवा मन, का लेके जाबा रे धर्मेस ठान। तो एंग्है भाई बहिनियो, तो ई जे एकअम भी अन्न धन कमाबआलदत, रुपया पैसा, एड़पा पल्ली उर्मिन नीम अम्बर की कोत, ने हूँ तो होआ पोल्लोत, खाली ख़ेक्खा बरचकदत, खाली ख़ेक्खा कोत। तो इन्ना धर्मेस जियन अड्डा चिओत, तब तो धर्मेस नम्है मइय्याँ प्रवेश मनो। तो बिनती कोहाँ, धर्म एन्दरा सिखाबई, उर्मी आलर गने प्रेम रई, उर्मी आलर गने प्रेम खट्टे, उर्मी ती कोहाँ धर्म बई, एका धर्म हूँ बई कि मा बई कि नेकानिम हूँ विरोध ननके ने। नमा गे उर्मी आलर संगे दव लेखा रअना, दव दव कत्थन तेंगना, अउ दव लेखा। तो एंग्है बाबा भाई बहिन, इन्ना ई अमके सोचा कि चाला कएन अन्नु हूँ एंग्है मा अम्बी, एन तो सरना मा कोन बअनय ढेर आलय। एंग्है बाबा भाई बहिनियो, दुख हो सुख तो नम्है भाई हिके। इकला नाम ई धरती नू जनम होचकत, अउलम नमा गे दुख हो सुख धर्मे चिच्चकदत। बहुत आलय बअनय कि अइय्या केरन होले एन्ने मंजन, बइर के आर अम्बनय चिअनय। ई मला नमा दुख हो सुख नम्है भाई हिके। ई उर्मी दिम जुड़ी रई, मुक्का मेत बेसे जुड़ी। इन्ना ई धरती ही जुड़ी बीड़ी हिके, मन्न ही जुड़ी ताका हिके, अम्मु ही जुड़ी खाड़ हिके, उल्ला ही जुड़ी माखा हिके, दुख ही जुड़ी सुख हिके। ई अमके बाकी हुइया कएन होले एंगा गे ने तनी मनी गे बरओ। ओना मोखा दत्तुमा बरओ, तनी मनी गे सर्दी जुड़े बरओ दिन धर्मेस गुसन नमा गोहरारना रई, हे धर्मे, कि मौसम ही अनुसार दिम इन्ना सर्दी खांसी का बाथा पीरा रई, इन्ना मौसम चेंज मनो होले एंग्है दुख तर कुटी ननके, एन्ने लेखा नाम धर्मेस गुसन गोहरारदत। तो होले तरकुटी मनी, अउ नाम ईद मला कि फलनिन ईरियन, ख़ने एंग्है गे चक्कर लग्गा लगी, आसिन ईरियन होले एंगा गे इसन नुंजा लगी, नेकन हूँ नाम अन्ने अम्बुत बागदे। तो नाम अंधविश्वासन उर्मिन नाम तरकुटी ननोत। तो एंगन और ओन्टा बाचा दिन तेंगन देकर। अउ बाचा बिटी दव दव नलख ननो होले दुबारो मानो जनम दिम बरओय। अउ मलदव नलख ननोय होले तो निंगन एन पोल्लोन, पोल्लोन हनी निंग्है हेद्दे हिकरा एन्ने लेखा। तो बाचा कि अंधविश्वास धरती नू नाम तो खेदत बिदत का चम्बी मनी, आ चम्बी दिम नाम जनम होदत। अगर दव दव नलख नंजकर होले तो नीम मानो ही दिम जनम हो। तो निंग्है पंचायत नू मेदोन चिओन एन्ने। तो सचमुच नू ई एंग्है हनी घुड़बंधा पद्दा नू ओन्टा कुके हनी मंजा होले अदी संगे आलिन ओन्द्रा होच्चा होले पड़की बरा होच्चा, पड़की। तहाँ पड़की बरचा, तीना डेब्बा मना होच्चा। तहाँ अक्कुन माखा बरे सन खेदोत ओथरोत एन्ने, आद उक्किम रहचा, होले अदिन तेंगे बाचा कि का, असल एंगदा ही जिया हुदी होले बरय बाचा, पस्ती नंजा होले केरा के उक्किया केरा लफने। अदिन जिरा नू, अउ अदिन तो दफनाचर होले उरखा के केरिन बच्चिया। नमा गे सौभाग्य दया ती, नमा गे मानव जनम ख़क्खरकी रई, इदिन एन्नेम अमके गवा बआ, हे एंग्है बहिन बगायो, ख़ोख़ा गे हूँ एरके अपन अपन जियन दव लेखा ख़ोख़ा हूँ नम्है जिंदगी कालन नेकअन।